30 से 35 हजार मतलब आराम से मिल जात हे संगवारी, है ना। तो संगवारी हो, और धीरे धीरे अब गैरेज ला भी छोड़ दें संगवारी, काबर कि ओमा 8000 से 9000 मिलत रहिस संगवारी। और मतलब दोनों यूट्यूब चैनल में मतलब पेमेंट भी आत रहिस संगवारी, पैसा। 10वीं पास करे संगवारी हो, 11वीं 12वीं ला छोड़ दें संगवारी हो। संगवारी मन ला राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हूँ सुशील कुमार राठिया संगवारी हो। और आज आप मन थंबनेल ला देख करके क्लिक करे हो संगवारी हो कि 30 से 35 हजार कमाने वाला व्यक्ति आज वीडियो बनाए बर काबर लगत हे संगवारी हो, है ना। तो वो बात ला जाने बर संगवारी हो, आप मन ला मोर लाइफ के पीछू मतलब 3-4 साल पीछू जाना पड़ी संगवारी हो। काबर कि आप मन ला कहाँ ले पैसा मिलत रहिस, ओला भी जानकारी मिली संगवारी हो। और दूसरी बात संगवारी हो, ये बात ला काबर बतात हूँ, काबर के संगवारी हो, मैं लाइफ स्टाइल ब्लॉग बनाना चाहत संगवारी हो, जे मोर लाइफ के जो गुजरने वाला है, तेला आप मन के बीच में मैं वीडियो के माध्यम से शेयर करना चाहत संगवारी हो। एकर सेती मोर फर्ज बनथे कि मोर जो जीवन में रहिस तेला आप मन ला बताओं, हर चीज ला मैं शेयर करूँ संगवारी हो। तेकर सेती मैं वो बात ला मैं आप मन के बीच में रखत हूँ संगवारी, है ना। अपन इंस्टाग्राम में कमेंट करथे संगवारी हो कि आप मन के एजुकेशन कतना हे भैया, तो मैं बताना चाहत हूँ संगवारी हो, मोर एजुकेशन ज़्यादा नहीं है संगवारी हो, है ना। और ओकर छोड़े के भी रीजन हे संगवारी हो, काबर कि मैं बचपन ले संगवारी हो कुछ कुछ मैं मतलब सोचते रह संगवारी हो, है ना। और आप मन ल बताना चाहत संगवारी हो, मोर महतारी जेला कथे मम्मी जी, मतलब, है ना। और संगवारी हो, मैं ज़्यादा तो नहीं पढ़े हूँ संगवारी हो, लगभग 10वीं 11वीं, हाँ, 10वीं पास करे हूँ संगवारी हो, 11वीं 12वीं ला छोड़ दे हूँ संगवारी। पर छोड़े के एक ठन रीजन रहिस संगवारी हो कि मैं बचपन से सोचत रहे हूँ संगवारी हो कि अगर पढ़ाई लिखाई करहूँ तो संगवारी हो लगभग मोर 23 से 24 साल इसने चल दिही। अगर अभी के जमाना में तो संगवारी हो सरकारी नौकरी जॉब पाना बहुत मुश्किल है संगवारी हो, है ना। मोर बचपन ले मोर ख्वाहिश रहिस कुछ कि अगर पढ़ाई लिखाई के साथ साथ में कुछ करते हैं, तो मोर थोड़ा सा जो दिनचर्या है अलग टाइप के होही, है ना। इसे सोच करके संगवारी हो मैं पढ़ाई करत रहे, लेकिन पढ़ाई करत रहे संगवारी हो तो मतलब बीच बीच में स्कूल जाओ संगवारी हो, है ना। एकर सेती थोड़ा मोर उपस्थिति थोड़ा कम परसेंट में रहिस हे। एकर सेती हमर जो प्रिंसिपल रहिस संगवारी हो, तेहर मोला साइंस दे बर मना करिस संगवारी, है ना। और मोला साइंस के मतलब ज़्यादा मतलब कहना चाहिए, दिलचस्पी रहिस संगवारी हो, तेकर चलते अब साइंस मोला नहीं मिलिस, तेकर चलते मैं पढ़ाई ला छोड़ दे हूँ। छोड़े के बाद में संगवारी मैं तुरंत, अब पढ़ाई छोड़े के बाद मैं का करहूँ कि तेकर चलते संगवारी तुरंत मैं ना गैरेज मिस्त्री काम मतलब 4 साल सीखे हूँ संगवारी। ओकर लगभग टोटल पूरा इंजन के काम मैं कर डारत संगवारी है। तो मतलब 7 से 8 हजार मतलब मोला मिल जात रहे संगवारी हो, पहले गैरेज बूता करत रहे तब। और वही बीच में रात रात के मैं गीत संगीत भी सीखत रहे संगवारी। और बताना चाहत संगवारी हो, है ना, कि हमर फैमिली में पूरा गीत संगीत से सब कोई, मोर माँ, मोर पिताजी, सब कोई सिंगर हैं, मतलब गीत संगीत से जुटे हैं, अच्छा अच्छा कलाकार हैं। मोर मम्मी जी भी है, ये भी बहुत अच्छा वो जमाना में गात रहिस हे, है ना। और मोर पिताजी से आप मतलब भेंट करवा संगवारी हो, आज तक के वीडियो में नहीं दिखा रहे संगवारी हो, है ना। तो आवत हन, चलत ये संगवारी देख सकत हो। और देखा खड़े होते संगवारी हो, मोर पिताजी है और बहुत अच्छा मतलब संगीतकार है, गायक है संगवारी हो, है ना। और वो जमाना में बहुत अच्छा पढ़े लिखे संगवारी हो। कतना पढ़िस हे मैं तो नहीं जानत हूँ, काबर खुद बताही, कतेक पढ़े? हायर सेकेंडरी 12वीं। और कॉलेज के मतलब पूरा कंप्लीट कर डारिस हे। हायर सेकेंडरी 12वीं। कॉलेज में? हाँ, हाँ। संगवारी हो जमाना के देख, अतना पढ़ लिख से और थोड़ा संगीत संगवारी हो चलते रहिस हमर, और मतलब डेली प्रोग्राम हमर चलत रहिस संगवारी हो। ओकर आय के रीजन बताओ संगवारी हो, अक्ति सागर से मतलब मैं सोशल मीडिया के जरिए से मैं जुटे संगवारी हो, तब जा करके मोला डेली कार्यक्रम मिलत रहिस संगवारी हो, रोज के रोज कम से कम महीना में कम से कम 20 ठो कार्यक्रम चलत रहिस संगवारी, है ना। तो मोर रोज के रोज कम से कम एक प्रोग्राम के 1500-2000 मिलत रहिस संगवारी। तो अगर जोड़ लो संगवारी हो, एक प्रोग्राम के 1500-2000 मिलत रहिस, तो अगर 20 ठन प्रोग्राम कर डारहूँ तो कतना होही? 30 से 35 हजार मतलब आराम से मिल जात रहिस संगवारी, है ना। तो संगवारी हो, और धीरे धीरे अब गैरेज ला भी छोड़ दें संगवारी, काबर कि ओमा 8000 से 9000 मिलत रहिस संगवारी हो, और गीत संगीत में जावत रहे, मतलब 30 से 35 हजार मिलत रहिस संगवारी हो। तेकर सेती संगवारी हो, मोला अब वो गीत संगीत के जरिए से मोला अब गैरेज लाइन ला छोड़ना पड़ी संगवारी हो। और अब धीरे धीरे अब कहना चाहिए 3 साल लगातार मैं कंटिन्यू प्रोग्राम करें संगवारी हो, है ना। और कंटिन्यू प्रोग्राम करे के बाद में अब मोर धीरे से शादी हो गई संगवारी हो। आप मैं मिलात संगवारी हो, ये दे हे मोर मैडम, 2023 में मोर शादी हो गई संगवारी हो, है ना। और एकर नाम है अनिता राठिया। और संगवारी हो, आप मन ला बतात हूँ, ए मोर छोटे से घर हे, देख सकत हो। अभी घर के मैं अब कलौता बेटा हूँ संगवारी, है ना, एक झन हूँ, तेकर सेती थोड़ा सा मोला घर परिवार के जिम्मेदारी लेना पड़त हे धीरे धीरे करके, है ना। तो प्रोग्राम ला संगवारी हो धीरे धीरे छोड़ना पड़त हे, तेकर वजह से अब मैं सोचत हूँ संगवारी हो का करना चाहिए। तेकर ले संगवारी हो, यूट्यूब चैनल मोर बहुत पहले के संगवारी, मोर कम से कम आठ ठो यूट्यूब चैनल हे, है ना, जेमे दू ठो यूट्यूब चैनल इसे हे कि मतलब दोनों यूट्यूब चैनल में मोला पेमेंट भी आत रहिस संगवारी, पैसा भी मिलत रहिस संगवारी हो, इसे बात नहीं है। सुशील अनीता ब्लॉग पहले रहिस, ओमा मतलब मोनेटाइज हो गे रहिस, कुछ डॉलर भी बन गे रहिस हे। ओकर ले पहले सुशील कुमार राठिया यूट्यूब चैनल रहिस संगवारी हो, वो भी मोनेटाइज रहिस, ओमा फर्स्ट पेमेंट आने वाला रहिस संगवारी हो, है ना, लेकिन ओकर कुछ कारण मतलब कॉपीराइट इशू आ गइस, तेकर चलते मोर मोनेटाइज डिसेबल हो गइस संगवारी हो, है ना। तेकर चलते अब दोनों के दोनों मोर यूट्यूब चैनल मोर हाथ से चल दिस संगवारी हो। ये मोर नया यूट्यूब चैनल बनाए हूँ संगवारी हो, और अब घर के काम ज़्यादा बढ़ गइस संगवारी हो, तेकर वजह से अब मोला धीरे धीरे करके अब प्रोग्राम ला स्थगित करना पड़त हे। हाँ, मोर पर्सनल कार्यक्रम ही तो जहूँ संगवारी हो, ऐसे बात नहीं है। ओकरे वजह से संगवारी हो, अब वो कार्यक्रम लाइन ला थोड़ा सा छोड़त हूँ धीरे धीरे करके, पूरा नहीं छोड़ दों संगवारी हो, मतलब वो मोर कार्यक्रम रही तो जाना है, रामायण समायण गाना है जो भी। ये मोर छोटे बहिन, सबले बड़े बहिन, मतलब कि बहिनी भेर मा मोर तीन झन बहिनी है संगवारी हो, मतलब हम छः सात झन के मतलब फैमिली हन पूरा। और ये मोर छोटे से घर है संगवारी हो, और मोर रीजन वही रहिस संगवारी हो कि मतलब 30 से 35 हजार में महीने कमात रहे संगवारी हो, लेकिन अब घर में हों संगवारी तो कहाँ जाहूँ, तेकर वजह से अब मोर नया यूट्यूब चैनल सुशील अनीता सीजी ब्लॉग संगवारी हो, एला आप मन लाइक, कमेंट, शेयर और सब्सक्राइब जरूर करिहा संगवारी, है ना। चलो संगवारी हो, आज के वीडियो मतलब समाप्त हो गइस हे। हमर नया चैनल आप मन जा करके जरूर देखियो। अब आज के बाद हमर डेली ब्लॉग आप मन देखे ला मिली संगवारी, है ना। अउ एक चीज बतात संगवारी हो, ये दे हे मोर छोटे बहिनी हेमशिला राठिया है, जो वीडियो बनावत रही संगवारी, है ना। और ये देख सकत संगवारी हो, मोर छोटे से घर है। और आज के बाद ये हमर डेली लाइफ स्टाइल ब्लॉग चालू होने वाला है संगवारी, ठीक है।